Hello guys, welcome back to my YouTube channel. तो संगवारी हो, बहुत झन संगवारी के कमेंट आवत रहिस हे कि भैया, आप मन के दुकान में दिवाली के बाद आप मन का सामान डाले हो, कौन सा सीजन आने वाला है। तो ये बहुत सारा कमेंट आवत रहिस हे। तो आज मोर वीडियो इसी टॉपिक में है कि अभी मोर दुकान में का का सामान हे और का नया सामान आए हे, तो ओकर बारे में मैं आप मन ला जानकारी दूहूँ। तो वीडियो में बने रहो और वीडियो में नया हो तो मोर चैनल ला सब्सक्राइब करो, वीडियो लाइक करो, बेल आइकन ला दबा दो, ताकि मोर आने वाला वीडियो के नोटिफिकेशन आप मन ला पहले मिलही। तो वीडियो में बने रहो और मैं आप मन ला देखावत हूँ अपन दुकान, तो मोर दुकान में भी का का सामान हे। और आप मन वीडियो ला पूरा देखो, स्किप मत करो, ताकि आप मन ला पूरा नॉलेज होही कि कौन सा सामान डालना चाहिए दिवाली के बाद, काबर कि अभी आउट सीजन चलत हे, है नहीं? तो आउट सीजन में का है, का का सामान ज़्यादा बिकथे, ओकर बारे में आप मन ला बताहूँ और देखाहूँ। तो वीडियो में बस बने रहो। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो, एक समय रहिस हे दिवाली के सीजन, जेन समय ये रूम में, मोर दुकान में पूरा सामान भरे रहत रहिस हे। यहाँ सामान रखे के जगह नहीं रहिस, आप मन देख सकत हो। अउ अभी पूरा सामान खाली हो गए हे, काबर दिवाली सीजन के सामान पूरा बिक गए और कुछ कुछ ऐसे आइटम बचे हे, जेन ला आप मन देख सकत हो, अभी रखे हव। ओकर बाद जो दूसरा सीजन आही, तो दूसरा सामान आही एमा, जैसे शादी सीजन आही तो बर्तन वर्तन हे, गिफ्ट वगैरह हे, है नहीं? तो सीजन के हिसाब से सामान आथे, और अभी सीजन नहीं है, एकर सेती ये खाली है। और अब सीजन आने वाला है लपेटा पाइप के, आप मन देख सकत हो, मोर पास पुराना स्टॉक में है। आप मन ला मैं अपन दुकान के पूरा वीडियो देखावत हूँ दिवाली के बाद। देख सकत हो आप मन। बहुत झन भाई मन कमेंट करत रहिस हे कि भैया, दिवाली के बाद का का सामान चलथे, त आप मन ला मैं बताना चाहत हूँ, दिवाली के बाद अब पानी वानी पलोही किसान मन ह, काबर धान वान तो लुआ गे, है नहीं? तो ओकर लिए अब लपेटा पाइप चलही, गार्डन पाइप चलही, और धान उड़ाए के पंखा वंखा है, मोटर उटर है, पानी मोटर है, और डोर उर है, और रस्सी रस्सी है। अब एहर खीला उला चलही, काबर कि अब किसान मन के हाथ में पैसा आवत है, धान बेचत है तो, है नहीं? तो ओकर से का है, अब ओकर मकान वकान के काम चालू होही, तो खीला उला, नट बोल्ट, अब ट्रैक्टर के सामान बिकही, फाल वाल है, नट बोल्ट है, काबर अब जोतई मतई के समय आने वाला है। तो आप मन ह ट्रैक्टर के सामान डाल सकत हो आप मन ह, और खीला उला, नट बोल्ट आप मन डाल सकत हो। देख सकत हो संगवारी हो, पूरा काउंटर भरे रहिस हे और ये सामने वाला काउंटर भी पूरा भरे रहिस हे। आप मन ला देखाय मैं पूरा पेंट जमा के रखे रहे हूँ। अब पेंट ला खाली कर दिए हूँ, काबर कि ओकर समय खत्म हो गया। अब पंखा वंखा रख दे हूँ। एमेर पहली भी पंखा रहिस हे। अब मैं आप मन ला बाहर के नज़ारा देखावत हूँ। अब एती कुर्सी उर्सी बिकही, शादी बर बिहाव के समय आने वाला है, काबर कि हर घर में सगा पहुना आथे, लड़की देखइया आथे, लड़का देखइया आथे, तो अच्छा खासा कुर्सी उर्सी के इनकम होथे, बिक्री होथे। देख सकत हो संगवारी हो, ये जो सामान है पूरा इंडक्शन है, मिक्सी वगैरह है, एमन में पूरा पेंट पॉलिश रखे रहे मैं ह। ये सामने डोर उर, ये रस्सी, धमेला वमेला के अच्छा बिक्री होथे, धान वान लुवाई होथे तो। ये गार्डन पाइप, सुपा उपा, ये रस्सी, झिल्ली भी है, ये कुछ हद तक बिक्री हो जाथे, काबर कि किसान मन ला जब अपन धान कटवाना रहिथे, तो ओकर लिए बिछाए बर फट्टा के जरूरत रहिथे, फिर झिल्ली के जरूरत रहिथे, तिरपाल के जरूरत रहिथे। तो आप मन देख सकत हो, यदि आप मन ये सामान डालहू तो आप मन ला अच्छा खासा इनकम होही। समय के हिसाब से बिजनेस करे लगथे संगवारी हो, काबर कि समय के हिसाब से चलना है तभे फ़ायदा मिलही, और समय के हिसाब से नहीं चलबो तो हमन ला फ़ायदा नहीं मिलय। तो आज के अपन वीडियो में मैं आप मन ला पूरा अपन दुकान के टूर दिखा दिए हूँ कि दिवाली के पहली कैसे रहिस हे। वो वीडियो नहीं देखे हो तो मैं लिंक डिस्क्रिप्शन में दे दूँ, जाके देख लूँ। और ये वीडियो दिवाली के बाद वाले आप मन देख सकत हो। तो संगवारी हो, कैसे लगिस वीडियो कमेंट करके बताहू। तो यदि आप मन नया हो मोर चैनल में तो मोर चैनल ला सब्सक्राइब करो, वीडियो लाइक करो और बेल आइकन ला प्रेस कर दो। तो आज के लिए बस इतना ही। तो अब मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।